भाई बहन बिल्कुल काम कर सकथे, जैसे हर रिश्ता के एक फील होथे, एक रिस्पेक्ट होथे। अब भाई दोनों बच्चा की गलती नहीं है। अच्छा। गलती मैं दोनों बच्चा के नहीं माना, और मैं गलत भी बोलत हूँ तो सबला माफी चाहता हूँ। लेकिन जो भी पब्लिक, अगर आप कमेंट करत हो तो थोड़ा सा शब्द में ध्यान दो। रिसेंटली सर एक मूवी आवत हे, मया बिना रहे नहीं जाए। बड़े बड़े प्रोड्यूसर डायरेक्टर मन पक्ष विपक्ष लेवत हे। आप मन के का राय हे, एक आर्टिस्ट ला का भाई बहन के साथ रिश्ता में काम करना चाहिए कि नहीं करना चाहिए? और बॉलीवुड में देखेन बहुत सारा ऐसे मतलब काम करे, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कतना शोभा देथे सब कुछ? भाई बहन बिल्कुल काम कर सकथे, जैसे हर रिश्ता के एक फील होथे, एक रिस्पेक्ट होथे। अब भाई बहन के अगर रोल होही, भाई अब कोई भी भाई बहन के रोल होही, अगर वो भाई और बहन है तो बहन भाई के अगर रोल होही, ओमा अगर काम करत है तो बहुत अच्छा, एकर हम सम्मान करथन। लेकिन वही है, प्रेमी प्रेमिका के तौर पे अगर काम करत है तो एला मैं हा बिल्कुल भी सपोर्ट नहीं करूँ, काबर कि ये गलत है, हमारे कल्चर में ऐसे है नहीं। बहन मतलब हमारे लिए एकदम बेटी बराबर होथे, बड़े दीदी है मतलब हमार दाई बराबर होथे। तो ये फिल्म मैं तो जब ये करण किरण शुरू में जब आए रहिस हे तो तब भी मोला ऐसे लगिस कि मतलब एला बढ़ावा नहीं देना चाहिए। करण किरण शुरू में जब आए रहिस हे तो तब भी मोला ऐसे लगिस कि मतलब एला बढ़ावा नहीं देना चाहिए, काबर कि ये मन ह तो नादान है, लइका है, बच्चा है, ये मन ला कभी भी ये सब रोल नहीं देना चाहिए। लेकिन खैर एल्बम रहिस हे, फिल्म में तो दोनों ला प्रेमी प्रेमिका के रोल शायद नहीं देना रहिस हे, और ये में दोनों बच्चा की गलती नहीं है। अच्छा। गलती मैं दोनों बच्चा के नहीं माना, और मैं गलत भी बोलत हूँ तो सबला माफी चाहता हूँ। अगर गलती है तो एकर गार्डियंस और जो एकर पेरेंट्स, काबर कि ये ओकर पेरेंट्स और एकर गार्डियंस बोलत हे तभी एमन काम करे, नहीं तो एमन काम नहीं करती। तो मैं लइका मन के गलती नहीं मानो। और अगर पिक्चर बने है तो लइका मन ला क्षमा करो और एमन ला काम करन दो। और आगे ये करण किरण तुमन ध्यान रखो बेटा कि ऐसे काम मत करो। आप मन भाई बहन हो, हमारे यहाँ छत्तीसगढ़ में भाई बहन के बहुत अच्छा रिस्पेक्ट रहिथे। तो भाई बहन के रोल करो ना जी, भाई बहन में बहुत अच्छा अच्छा कंटेंट है, अच्छा अच्छा फिल्म बनथे। भाई बहन के रोल में पिक्चर करो, बस ये सब ला मत करो। अच्छा सर, बहुत झन पब्लिक मन बोलत हे कि पिक्चर ला बैन करना चाहिए, रिलीज नहीं होना चाहिए। वो मन ला का बोलो, एक प्रोड्यूसर डायरेक्टर एक मूवी बनाए के लिए दिन रात मेहनत करथे, तो वो का पिक्चर ला रिलीज करना चाहिए, नहीं करना चाहिए? ये डिसीजन पिक्चर बनाने वाला के, मोर नोहे, मैं ये मामला में नहीं बोल सकों। ये डिसीजन फिल्म बनाने वाला के, मेकर मन के, एला वो डिसीजन ले सकथे, रिलीज करही नहीं करही। लेकिन हाँ, अगर बहन भाई ला अगर प्रेमी प्रेमिका बनाए हैं तो ये सही नहीं है, ये एकर मैं सपोर्ट नहीं करूँ। अच्छा, तो वैसे सर कोई मूवी तो देखे नहीं है, लेकिन पब्लिक मन तो कमेंट करत हे, बहुत ज्यादा गंदा गंदा भी कमेंट करत हे। तो पब्लिक मन पिक्चर ला देखे नहीं है, एक एक से कमेंट करथे, मतलब आप मन का बोला? हाँ, पिक्चर ला आप देखे नहीं हो तो आप मन कमेंट ला थोड़ा अच्छा से करो, सभ्य करो। मतलब आप नहीं सपोर्ट करत हो तो बोलो हम सपोर्ट नहीं करन, अपशब्द के प्रयोग मत करो। लेकिन यहाँ पे ये है कि ये मन हा रोमांस करत है, पोस्टर में भी दिखत है। हाँ, पोस्टर में झलकत है। पोस्टर में तो ऐसे झलकत नहीं है कि ना मन भाई बहन है। पोस्टर में तो ये झलकत है ना कि मन प्रेमी प्रेमिका, तो ओकर वजह से ये चीज ला तो पब्लिक जज करही ना। और पब्लिक ला भाई, पब्लिक के मुंह ला कोई नहीं रोक सके। वो तो मोला भी बुरा बोल दिही, मोला भी गाली दे दिही, तो मैं तो ये नहीं बोल सकन। लेकिन जो भी पब्लिक, अगर आप कमेंट करत हो तो थोड़ा सा शब्द में ध्यान दो, और अगर आप सपोर्ट नहीं करो तो सीधा बोल दो कि हम सपोर्ट नहीं करो, अपशब्द या गाली गलौज मत करो। तो संगवारी, बहुत ही बढ़िया सर मन एडवाइस दिन हे, ठीक है ना। वैसे मया बिना रहे नहीं जाए, 4 अप्रैल के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में आ जाए। तो ये तरह से करण किरण के बाद जेमा प्रोड्यूसर डायरेक्टर मन प्रणव झा सर भी बोल दिस, और हमारे प्रोड्यूसर मोहित साहू भी बोल दिस, दीक्षा जायसवाल, क्रांति जी, छत्तीसगढ़ के बड़े बड़े आर्टिस्ट मन भी बोलिन पिक्चर के बारे में।